来来。嗯

न सर्व विद्या शुभ मिश्र सभा शिवं धनगतृ पृष्ठ दृष्ट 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 रुद्र दृष्ट धनह दान्य समृद्ध सुख रुद्र जस कल्याणमस्त धृतु रोग भय निष्ट सर्व अशुभ निवारण संपूर्ण मात्रे परिवार

त्रम्बकं यजामहे सुगन्धिं पृशवर्तनम् उर्वात्म मृत्युमुक्षस्तु रुधिरस्तु धन धान्य सूद्रस्तु पुत्रालज भगवान् विष्णुमन्दि

ंदे तो राषम नुम नारुण्वादयावे भद्रम बच्च मीश्वरी चतर सृष देवी तम यदा यो स्वस्थ नए पुण्याह पुण्याह पुण्याह

निर्मलवधित पुरुषोमितलिङ्गम् जलमगृकलिङ्गम् तत्रणमामि प्रदा शिवलिङ्गम् देव मनी श्रवदा कृतलिङ्गम् कमदहन करुणाकलिङ्गम् रावणगार परिवारकलिङ्गम् तत्रणमामि सदा शिवलिङ्गम् शोद्ध गन्धतु लेपितलिङ्गम् बुद्धिविवरद न कारणलिङ्गम् हिन्दुरातुरवन्दितलिङ्गम् तप्रणमामि सदा शिवलिङ्गम् तक्षक यज्ञविनाशकलिङ्गम् कनकमहामणिभूषितलिङ्गम् मणिपते दग्रण मामि स्वदाशिवलिङ्गम् पुमचन्दनलेपितलिङ्गम् मा पङ्गजहार सुशोभितलिङ्गम् सञ्चित पापविनाशकलिङ्गम् द्रणमामि स्वदाशिवलिङ्गम् देवगणावलसेवितलिङ्गम् भवविवरदनकारणलिङ्गम् दिनकरकोटि प्रभाकरलिङ्गम् प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदले परिवीष्टितलिङ्गम् सर्वत्वमोद्भवकारणलिङ्गम् अष्टदरे द्रविनाशकलिङ्गम् सदा शिवलिङ्गम्

ॐ इत्यश्री चतुर्षष्टवास्तु नैवदाव्य नमः पूजनम् अहम् करिष्य धूपम् दीपम् निवेदयामि नैवेद्या समर्पयामि समरमयामि वास्तुपुरुषाय पुरुषय्याभि रते प्रभो मृदम् दन नान्यानि संवृद्धीकरो सर्वदा

करुणवतारपूर गौर करुणावतारम संसार सारम भुजगिंद्र हारम करपूर गौरम करुणव संसार सारम भुजगिंद्रहारद वसत ீ சை கர்பருடாவதாரூரம் கருடாவதே தாத்தம்

ज्योतिर्लिङ्गं नमामिष्टलिङ्गं करपुरगौरम् करुणावतारम् संसारसारम् भुजगेन्द्रहारं करपुरगौरम् करुणावतार संसार सारं भुजगेन्द्रहारम् ओ

बृहस्पते स्वाहा स्वाहा अष्टभैरव देवताय नमः स्वाहा असदाङ्गभैरवाय नमः स्वाहा रुद्रभैरवाय नमः स्वाहा चण्डभैरवाय नमः स्वाहा रोदभैरवाय नमः स्वाहा जगदत्त्वात् तेजदत्वात् नमः स्वाहा वादिता

प्रजापतीन्द्राय नमः स्वाहा ॐ प्रजापतेन्द्राय नमः स्वाहा ॐ प्रजापतेन्द्राय नमः स्वाहा ॐ प्रजापतेन्द्राय नमः स्वाहा ॐ प्रजापतेन्द्राय नमः स्वाहा महादेवाय देवही तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा नमः स्वाहा ॐ नमः शिवाय नमः स्वाहा ॐ नमः शिवाय नमः स्वाहा

पनवेळ ग्राम देवताय नमः गौरे माता देव्यै नमः स्वाहा पंचमुख हनुमंत देवताय नमः स्वाहा अंधीश्वर आय नमः स्वाहा नाम देवताय नमः हरि हरेश्वराय स्वाहा ओम पेंट ग्राम देवता काय तालुका ग्राम देवताय नमः स्वाहा मुंबा देवताय नमः स्वाहा महालक्ष्मी देवताय नमः स्वाहा महासरहदेव देवताय नमः स्वाहा

महाराष्ट्र ग्राम देवता मां जेजुरी खंड बाबा स्वाहा महाराष्ट्र ग्राम देवता मां पंडरपुर तुर्कमा देवता स्वाहा महाराष्ट्र ग्राम देवताय नमः कोल्हापुर ज्योतिबा देवता मां स्वाहा ओम महालक्ष्मी नम तुजा भवानी माता देवता नम आदिशक्ति देवता स्वाहा वैष्णव देवी माता देवता नम स्वाहा तिरुपति बालाजी देवता नम स्वाहा काशी विश्वेश्वराय नम स्वाहा अन्नपूर्ण माता देवता नम स्वाहा अयोध्या निवासी प्रभु रामचंद्राय नम स्वाहा सीता माता नम स्वाहा महाबलिहनुवन्ताय नमः स्वाहा गुरुर्विष्णो गुरुदेवैश्वरा गुरुरस्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः स्वाहा ब्रह्मानन्दं परमसुपदं केवलज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसं तत्समक्षादिलक्षणम् एकं नित्यं वचं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि सद्गुरुदेवताय नमः स्वाहा वास्तुदेवताय नमः स्वाहा

ಸಹ ರವತು ಸಹ ಮಾ ವಿದೇಶಾಮಹೇ ಪೂರ್ಣಾಯ ನಮಃ ತೇಜಸ್ವಿ ಮಾದೇಶ ಪೂರ್ಣಯ ಪೂರ್ಣಸ್ಯ ಪೂರ್ಣಮಿ ಪೂರ್ಣಮೇವ ಪೂರ್ಣ ಮುದತ್ಯ ಹರಿ ವಶಿಷ್ಯ वन्नाथ भगवान् श्री जय गोपाल जय दोराजे ॐ स्वस्ति साम्राज्यं पारमेश्वरं राज्यम्